रवे बने के बने केना बने हाथ उठा के अच्छा प्रणाम करनी रंजन भैया इशारा हमन के छोटी चुकी रहनी है तबे हमन के घर के लोग इशारा वाला भाषा सिखा दे द्वार पर इतना ताई रहे न तो घर के बेटी बहन मानदारी हमन के कहलो के बबुआ मुठिए में बांध के दिलो पैसा आ कहलो कि जा दुकानी पर से एथी लेके चल जा हां एथी तो लड़का जाना था कि एथी माने का हो जाई तो पानी पिए वाला बिस्कुट चाहे नमकीन किन के लेके चली हां तो इशारा बुझलो बढ़िया चीज हो आ ना बुझला तो दिक्कतो हो जाला हां जैसे जना के देहात कर रहले आ शहर में बियाह हो गए हां शहर में यानी सिटी में सिटी हां अब मौगी कोई रहे अपने माई के गांव अच्छा जननी जी अब मर्दा का मन कलस की बहुत ठंडा पड़ता तनी मौगी से चलो फेंक पे आओ जा हां घूम फिर आओ तो सुबेरे गाड़ी धइले पहुंच गइले 10 बजे ले हां मौगी का कैलाश की मर्दा के देखलस कि हमर मर्दू आइल बड़े तो शहर के रहबे कइल एकदम किचन के ठीक सामने टेबल बेंच लगा के आ जाने कि मर्दू के खूब छोटे छोटे पूरी हां चरको ना हवा भुजिया ना होला हां चाइनीज भुजिया चाइनीज होटलों में जब मिलेला हां झूर को के ओहे पूरी या भुजिया परोस देली अब मर्द रहे देहात के देखो कि बहुत छोटे छोटे पूरी बा हमने के बड़का बड़का न बनेला अब देखल कि छोटे छोटे बा काय करे के तू टुकी करे के बा अपन एक एगो पूरी उठावे लगल भुजिया पर ध का एक एगो लेके खाए लगल तो कोनो मेहर के लाज लागे न चाचा एगो तो ससुरारी हमर मरद आइल बने अब मैं सार सरहस घेर ले बालो आई के खाए न खाए आवत लोग का कहि कि पहुनावा कैसन बा तो चूल्हे के से इशारा कइली माने कम से कम एगो पुड़िया में दुइयो टुकी तो पड़ो एगो पुड़िया में तू टुकी करो तो मर्दा के बुझल करे बाप रे हमर मौगी के तना मानत है बहुत की वो तो ढेर दिन पर आइल बा आ खाए के बाद एगो खा खाए पर दू गो खा तो देहात के मर्द रहे अपन कैलाश का के एगो नीचे पूरी ऊपर से भुजिया अब फिर ऊपर से एगो पूरी ममोर के लागल दई छे मौगी के औरी लागे लागल कपड़ा पीटे लगल कि जाए दादा ए लेगरी मन तो पहले ही रहल बाकी मुंह से बोलहु के न खेल सरे करत रे अब मर्दा के बुझाइल आकि मौगी कहते कि खाए के बाद तो तू तीनों चार को खा सकत बाकी जो के नियम बा कि खाए के बाद तो खा बाकी तने पूरियन के बोल लागो तो ना बुझाइला अगर काम बिगड़ जाला काहे कोने काहे हो ठंडा पड़ला के दिन में रात भर बंदना कोई तो ठीक ना लगे ना कथि कहते नहीं ई तो लैदार के द्वार बा जगरता निमन बानी गांव निमन बा तो बंदनो इतना देरी हो गई न तो बरा बंदना लोग सुनता ए बरा तराजू भैया रात के नाम बुझाता कि दिन आई हो धइलो की हो गएला बाकी ना 24 घंटा अष्टजाम के बाद तू को व्यास के बुला के रामचरितमानस रो सब सुने खातिर बोलेल बनी ऐसे काम आदरणीय बा न तो बरा पूजा पाठ में मन लागत नहीं ना बरा तो देवता पितर से बुझाता चाचा कि केस मुकदमा लड़त है अरे मत कहे तब चला अंत में वो बजरंगबली के बोलते चल हनुमान जी के विषय में लिखल बा महावीर जबकि रामचरितमानस पढ़ब तो मलिकार रावण से बड़ बलशाली कोई चाचा रहे ना वो चले तो धरती डोले लगे करज देव अगर होती स्त्री लोग के करब गिर जात रहे जेकरा पहले पुष्पक विमान रहे सोना के मकान रहे 1 लाख पुत 1.25 लाख नाती इतना बड़ खानदान रहे नु जेकरा मन के गति से आवे जाए तो शक्ति रहे अब उतना बड़ बलशाली रावण के बाली अपना काठी में ध के 6 महीना दाब देली तो बरियार बाली न भइल तो बलि कहिले रावण अब महाबाली बलि कहिले बाली अब उतना महाबली बाली के एगो बाण से राम जी मार देले तो वीर कहिले अब उतना बड़ वीर के हनुमान जी हृदय में अपना बस में क के रख लेले ऐसे वो महावीर कहे हम कहते हैं सुमिर पवन सुत पावन नाम
अपने बस करी राखे राम अवतना बड़ भगवान के अपन बस में कक रखनी बाकी मन में घमंड ना कइले आज त राजू भैया को सिकरी बनवा ले तन तनी मोटा हो तो अपने दो चार गो बटामवा तोड़ देतनी काहे करते हमर सिकरिया लोग देखे धनतेरस पटेल लग ले कारे त गरमा होता एगो स्कॉर्पियो के लेते तो मन में घमंड हो जाता ए के करबो करी रोडे पर रहले ना हटैबो देखो हम कचरबो करी ले हम खइबो करी ले अरे बाबा थोड़ा उनका ही गुमान बा हम स्कॉर्पियो ले लेबा आ उ केतना गुमान न होय जे कर पले स्कॉर्पियो को एजेंसी बा हां तुलसी बाबा के गुमान होके के चाहे वो पूरा रामचरितमानस लिख देले आज हमने के एगो दुगो चौपाई 2000 जता नहीं जवान भैया तो अपना गड़िया पर लिखवा तन के मानस हंस व्यास कमलेश देहात हां वो शॉर्टकट में आ शॉर्टकट तो हनुमान जी से यह कह बा के बजरंगबली जैसे रवा मन में गुमान ना भइल दुनिया के कोनो शिखर पर हमने के पहुंच जाए जा जनता के दुलार प्यार आशीर्वाद मिले माला से तो पा जाए जा बाकी हमने के मन में अहंकार ना हो घमंड ना हो कैसा देवन देखा जान कहू बल बुद्धि विशेखा राजू भैया हमारे पुरस्कार भेजले बनी बार बार हम प्रणाम करो आशीर्वाद के कामना बा हमने के भाई के प्रेम मिलत रहे यह बजरंगबली से प्रार्थना करो इनको के बात आपके जौने बड़ा माता सीता के पता लगावे खातिर हनुमान जी चलो बानी तो देवता लोग के मन में संदेह भइल कि काजे में माई सीता के पता लगावे हनुमान जी जाता नहीं तो वहां के परीक्षा में फेल हो कब के पास हो एक तरफ इनका बल बुद्धि के परीक्षा लिया जरूरी बा हां जी तो भेज दे लोग के करा के नागन के माई सुरसा गोस्वामी बाबा लिखत नहीं कि सुरसा नाम है की माता पठाऊ आई कहीं नहीं बाता कहली कि आज सुरन मोहिदीन आहारा सुनत बचन कह पवन कुमारा कहली कि आज हमरा के देवता लोग खुश हो गए एगो मानुष के मांस खाए खातिर पहले बा हनुमान जी कहले के माई हम अपना प्रभु राम के
कार्य में जाता नहीं ओने से आए तब तू हमरा के खा जाई हो। सुरसा कहली के ऐसा बात नहीं है, हमरा ब्रह्मदेव से वरदान मिलल बा कि जब ना रास्ता में मुंह फैला के खड़ा हो जाए हमरा बिना मुंह में प्रवेश कइले कोई आगे नहीं जा सकत। अगर तारा आगे जाए के बा तो पहले हमरा मुंह में घुसे के पड़े। हनुमान जी कहले के भाई तब तो तू धर्म संकट में बाड़ी आ हम धर्म संकट में बानी, कैसे कि तू बिना मुंह में ढुकवैले मनबू ना आ हम आगे कइला बिनु मानब ना, तो तू मुंह फैलाव। जस जस शुरू सा बदन बढ़ावा दास दुगुन कपि रूप दिखावा, सत जो जन तेहि आनन कीन्हा अति लघु रूप पवन सुत लीला। मुहा में घुस के निकल गई। अब कहले कि भाई अब का आदेश बा? कहले कि जा ना जा बेटा तहरा पीछे अब के धूर न लगे जा। रंजन भैया भैया के दिया लो बबुआ चलिए हार्दिक हार्दिक प्रणाम करो रंजन भैया के। इहे न हमनी के एनर्जी है ई मिलत रही तो रंजन भैया हमनी के ठंडा ना लगे ठंडा के बापो पर है तो हमनी खड़े होकर गावत रह ऐना मिलल तो ब्यासन में जोड़ावे लगे हमनी के द्रव्य जी काफे लगे। कमल सदे हाथी कमल सदे हाथी आज विकास बाबा आज देखिए तो हनुमान जी के वंदना में पुरस्कार दिला बानी पंखा बाबा आटा वाला चलिए बार बार हम प्रणाम करब आशीर्वाद के नमना बा सही बन रहो अंडा कोई मेरा खराब ना हो 5 साल 1.5 साल का हो जाए आलू का राजा है राजा रहो। आज विकास बाबा लाइदारी बहुत कवि लिख देता है एगो पूर्वी निर्मूल लिखे कहे ना लिखे ठुमरी कहे गजल कहे ना लिखे लो जितना लाइदारी लिखा कब लिखे बाबुआ
आदरणीय हमरा अमलेश सिंह जी जगदम्बा महाराज जी हमरा का पुरस्कार दिलवानी हार्दिक हार्दिक प्रणाम जय जयकार करो आशीर्वाद के कामना बा गौनाई के नेव ध्यान तो हेल्प हो नाई माइक पर मत बोलवाए कितना सुंदर भजन भाव होता नमो पुनु सिंह लेडीज नचावे वाला कौन है अरे बापू बापू हमने के कहल छोड़ दिल बच्चे काल भेटाई रहती अरे महाराज काल कह देती हम जैसे कहल छोड़ दिल बनी जाती विकास होगा सुबह के गोड़ में दर्द हो जाता है बाकी अब जाए तो छोड़ दिल का छोड़ दिल देखिए 2 दिन के तैयारी रख ली 4 सतहरिए बा